दोस्तों, आप लोगों के बीच में मैं एक प्यारा सा सोहर उठान गीत लेके आई हूँ। आप लोगों को कैसा लगेगा कमेंट में बताना। प्लीज़ एक बार ज़रूर सुनना। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कृष्णा के जन्मवा हो गईला हो। सासू जी आई देवता मनन कोई। सासू जी आई देवता मनन पियरी के मगनवा हो गईनी हो। पियरी के मगनवा हो गईनी हो। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कृष्णा के जन्मवा हो गईला हो। जेठनी जी आई पिपली पिसन के। जेठनी जी आई पिपली पिसन हरवा के मगनवा हो गईनी हो। हरवा के मगनवा हो गईनी हो। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कृष्णा के जन्मवा हो गईला हो। नंदी जी आई कजरा रचन के। नंदी जी आई कजरा रचन कगना के मगनवा हो गईनी हो। कगना के मगनवा हो गईनी हो। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कृष्णा के जन्मवा हो गईला हो। कैसा लगा दोस्तों कमेंट में बताना।